वकील मां तोखे हिन जे लाइ हिते घुरायो त जॾहिं मां तोखे अलफ खां वठी हे ताईं पढ़ाए मोकिलियो त तुंहिंजी न्याणीअ जो ॿार असांजे कुल्हनि ते आहे त पोइ तोरे छोरे इहा ग़लती छो कई? साईं तव्हां बिल्कुलु सही था चओ। तव्हां त चयो हो पर मूं वारे छोरे जी कल्ह छड़ियल हुई, बेसमझ थी वियो। हाणे जेकॾहिं इहा ॻाल्हि भुली वई त साहिबा जे शक में हुन नादिरा जो क़त्ल कयो आहे। इहा साहिबा निकिती किथां? मुंहिंजे हवेली बा मुंहिंजी ख्वारी थींदी न। बसि साईं, मां हथ ई ॿधी सघां थो। हाणे तूं हिकिड़ो कमु कर, तूं हींअर जो हींअर सिधो थाणे ते वञ ऐं पंहिंजे छोरे सां वञी मिल। छोरे खे इहा पटी पढ़ाए त मां बंदूक साफ़ करे रहियो, उन में का गोली रहियल हुई। साफ़ कंदे कंदे घोड़ो चढ़ी वियो, गोली छुटी वई ऐं नादिर जो क़त्ल थी वियो। बस। ऐं हा, मां सूबेदार साहब खे बि फ़ोन करे थो छॾियां, वीदे वीदे मुंशीअ खां 10,000 रुपया वठी वञ। बस। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल SindhTVHD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।